जागृत करेवाळो भगवान, जेरे नामेम आवडी शक्ती छ, 14 ते 15 कोटी समाजेन एक भावभक्तीरो मार्ग देवाळो, समाज जागृत करेवाळो, ऊ भगवान पावन देश, पवित्र भूमि, पवित्र कुळ, जन्मभूमि, मैसूर प्रांतेम एक महान जंगलेम तपस्या करेवाळो भगवान श्री श्री भीमा नायक, माता धर्मणी याडी, ओरो रक्षक सेवालाल। एक सेवालाल जर न र तो जगेरो काई हाल हेवाळ। वो आईवाळो पृथ्वीरो मोल छ आणि समाजेन जागृत कीदो जो पण भगवानेरे आशीर्वादेती। वो भगवानेरे आशीर्वादेती आज सेवालाल महाराजेरो वंश परंपरा गादी चलायवाळो आपणो सेरो भगवान बोलता चालता हर तांडे तांडेम, हर देशे देशेम समाजेन जागृत करेवाळो, हर तांडे तांडेम सेवा भायारो मर्यामारो एक भव्य दिव्य मंदिर उभारेरो, समाजेन भावभक्तीरो मार्ग वतावाळो भगवान श्री श्री डॉक्टर रामराव बापूरे आशीर्वादेती आजेरे ये झरी तांडेरे हमारे अनादि काळेती आज 10 वर्षेती ई आवराई भावभक्तीरो मार्ग वतारो, सप्ताह सोहळा करेरो। पहिले सप्ताहन बापू आयो तो वो आशीर्वाद देर बाद आज 8 वर्षेती देखरेचा आपण से नगरीवाळ तन मन धनेती आवडा ई कार्य सफल करेचो। ये नगरी लोक रे भाग्यवान देखारेच मन। आज देशेम देखरेचा बडे बडे ऋषी मुनी साधू संत चले गे, पण मा ये नगरी महिमा अलगच देखारीच। ये नगरीन साधू संतेरो आशीर्वाद छ करन 7 दनेरो सप्ताह, 7 दनेरो अन्नदान, भजन, कीर्तन, हर वात ये नगरीम जसो काई कच की हमार महाराज लोक केरे ते भजनेवाळ साधू संत आयेती दवाळी दसरा छ। आजेरो दन असो उत्सव वाटरो छ की दवाळी छ करन असो एक मने भावना वाटरी छ। आणि ये कार्यक्रमे सारू हमारे ये तांडे से नायक, कारभारी, संयोजक सीताराम भारत, घणे मोठे मोठे से नायक कारभारी देखारेच। ये से नायक कारभारी तमारे गणेश नगरी माई खूब आनंदेरो सोहळा साजरा कररेचा। ये कार्यक्रम सो हमारो पुजारी भी खूब काही मदत कररोच। ये तांडे लागेन तमार से आवळ गवळ से आमेलेच। म्हणून भाग्यवान छा, आज आपलो भारत देश साधू संतेरो देश छ। असे संत जर न आवा आपल्याकडे तो काही हाल हेवाळ। हमार गावण्या भजनेवाळ केरे ते हमाल सेवादास महाराज, रामराव बापू, आपणे गाथा पुराण केरे ते हमारो विठ्ठल महाराज, भारत महाराज, विठ्ठल कंदा ना? लक्ष्मण। लक्ष्मण महाराज, रमेश महाराज, आपणे प्रवचन केरे ते। पण हमारो समाज, ई जंगलेम खोळाम रणेम रेवाळो समाज र, समाज वो टाइमेन 200-250 वर्षेरे आंग शिक्षणेती वंचित र करन हमनेन एक भजन रूपे माई हमनेन ई प्रवचन करायचं। हमार समाजेरो ई भजन ई जे छ, एक गाथा छ, पुराण छ। ई उपमा बापूरो रामराव बापूरो बाप परशुराम बापू के मेलो छ, भजन छेई चा, ई ग्रंथ छ। हुकुम भयो सेवादास को, जबी चढ़ायो तप, सब भक्त को हुकुम है, भजन ई ग्रंथ। भजन ई जे छ, हमार समाजेरो ग्रंथ छ, गाथा छ। आपण देखले रातभरेन आपण जे काही ना पिसा देन बलावचा, हमार कवडा ज्ञान ध्यान छ। काही काही लोक तो आपण शिक्षण शिकरे छ, हमार जुने लोक भजन करच, बगर शिक्षण बा ब्रह्मज्ञानी भजन करच। असे विद्वान लोक छ। वोर सारू गुरु आज्ञा पालन करणो खूप आवश्यक छ। हमारा आपण भारत पवार केरे तो गुरु जर काने मंत्र दिनो तो मानो अनादि काळ लगू जिवंत रच। गुरु तो तेच कररे आजकाल। पण गोरमाटी 14 कोटी समाजेन एकच गुरु छ, ऊ छ सेवालाल। जे कुळेन जन्मेन आये छो, ओच कुळेर उद्धार हेय छ। आपण देखे ता बडे बडे संत लेन चले गे। कत कुसो आसाराम, कत रामचरित्र, कत कत लागत, से तम टीव्ही पर मोबाईल देख पेले छो। पण सेवा भाया सरीको, रामराव बापू सरीको गुरु सारी भारत देशे कोनी मळेवाळो असो गुरु छ आपणो। रामराव महाराज की जय। आज सेवादास महाराज कर्नाटक स्टेटेम जन्म लिदो। सुरगुंडन कोप्पा, हुन्नळी तालुका, शिवमोगा जिल्हा, मैसूर प्रांत, कर्नाटक बापू जन्म लिदो। साती भवानी काळ्या कुंडेम स्नान करताणी, मेलेरी गोळी बणाताणी, एक संजीवनी गुट्टी धरेली याडीन दिनी, जना सेवादास महाराज वो महान जंगलेम जन्म लिदो। सेवादास महाराजेरो वडील भीमा नायक वोरकन गौ पालन करतो तो। भीमा नायके कन 3755 गौधन र। जना सेवादास महाराज जन्मेन आयो, वैरे 11 वर्षेम सेवादास महाराजेन देवी प्रसन्न वेगी। सरसी कोटा सागरा करन छ। काही बरेचसे लोक जान आमेले छ बापू जन्मस्थळा पर, ओरे से मालम छ। सरसी कोटा सागरा करन छ। आज भी ओत बामण लोक पूजा कररे छ, सरसी मर्यामा करन कच। ओत भी हजारो बकरा पडरे छ। बामण हेर बाद भी बकरा पडरे छ। बंधन छेई चा। बापू एक साल दर्शन सारू होतो सरसी याडी कन, तो हमार कुळेम, रामावत कुळेम तीन देवी छ, मर्यामा, तळजा आणि मतराल। तो बापू गेला वो सोबत एक 22-25 गाडी लेन गोतो। तो बापू गेला, आपणे आता बकरा काटे तो सरसी याडी गेला गो। तो बकरा धुंडून हरके बकराच मळेनी, तीस बकरा मळे, एक बकरा काही मळे कोनी। तो बापूर हातेम बापू दर्शन करो, दर्शन करतो करतो विटी गायब वेगी। वो सरसी कोटा सागरा तुरंत विटी गायब वेगी। अतरा वो देवीरो चमत्कार छ। जागृत देवी छ। तो सरसी कोटा सागरामा सेवा भायान देवी प्रसन्न वेगी। ओतेती भीमा नायक वो घुंगळी आणि लकडी सेवा भायान देनाको। वो जागे बापू सोबत 300 घरे, 360 घरे वस्ती र। 60 नायक सोबत र, वो भी मोठे विद्वान लोक र, साधा कोनी र। आज सेवा भाया म्हणजे साधा कोनी र मनक्या। वोरे सोबत भी महान आचे पोचे लोक र। पहिलो भक्त वोरो मिठू भुकिया। मिठू भुकिया सोबत पीर बली र। मिठू भुकिया बापू कर्नाटकेती आंध्र प्रदेशेम आयो। इकडे अनंतपुर देखच नी, अनंतपुरेम मिठू भुकियार जागा छ। वो जागा भी हमार महाराष्ट्र बडे बडे लोक जाताणी देवळ वगैरे भांद नाकेच। बापू ओत 12 महिना र, वो मिठू भुकिया, ओत मिठू भुकिया आणि पीर बली छ। ओतेती बापू हैदराबाद गो, महाराजगंज में ओते भी बापूर जागा छ। पेटे पर से वो हैदराबादे बादशाह से वावरा बापू गहू चाळे वावरा से ढोर खागे ते। जना बादशाह खबर आई, असो कोसो सबाई गोर करन। तो ओतेती दी शिपाई मेलो, नान देखन आव कलागो। दी शिपाई आय देखत, तो से गहू चाळे वावरा खागे। शिपाई आन पूछे, असो काई छ कलागो? तो बा हमार गोरूरो भगवान छ सेवालाल महाराज, तमनेन जर काही धान्य चालतो ह, तो हम देनाकाचा। आवडी शक्ती छ काई कलागो? हाव कलागो। जना हैदराबादेम महामारी साथ चालरी ती। ई व्हायरस बीमारी कतरी, बीमारी साथ चालरी ती। जना वतेती वो बादशाह बापून लेन मेलो। बापू सोबत नात्या वर्त्यार और हातेम लगी देतानी सेवा भाया घोड़े बेसतानी हैदराबाद गो। हैदराबाद गो जना वो बादशाह जे छ, वो छोटे से ती दरवाजा तयार कर मेलो तो। अब ओन तो मालम रे की आवडा भगवान आपेन सलामी देईनी करन। तो छोटे छोटे दी दरवाजा र, माई दी खुर्ची र। बापू आयो, पेलो पग नात्या वर्त्या, वो राजार घरे पग मेलते बरोबरच दरवाजा अकम खुलगो। सेवा भा माई जान बेसगो, जना सेवादास महाराजेर काल्पनिक फोटो काढे ते। फोटो कती छेचा, पण काल्पनिक फोटो काढे ते, वो जागे पर हैदराबादेन फोटो काढे ते। जना छे के वो राजा जे छ, महामारी साथ चालरी ती, जना बापू सेवा भा केलागो तो ना, चोटीन 1.25 रुपया आणि एक नारळ तमार धुळेम बाळो केलागो, तमार बालेन धक्को लागेनी केलागो। जना बापू हैदराबादेम वो तो पूजा करेन लगाडो। और तू बादशाह मतलब सेवा भायान, बादशाह है परिचित जगह र, तो 1.25 मण पेड़ा दे मेलो। वो पेड़ाम छे के बापू अंगारा घाले से ढोरून खरा नाको, केरी ढोरून धक्को कोनी हो। बापू नबी पेटेकन गेट पचायो। वतेती बापू छे के कळंदुरीन आयो। कळंदुरी भी जे भगत छ रामचंद्र साथ के जको, कोई घणो मोटो पोचो मनक्या र। संग धर्मी वात मर्यामा कीधी घात। 7 दनेरी झड़ी लगी कटक नदीन पूर। धर्मी साथ झड़ी थोपो इंद्र सभारे माई। रामचंद साथ पिंडारा थोपो पल घड़ी रे माई। सेवा भाया गंगा थोपो घड़ी घड़ी रे माई। गरासी आप झूर जगदंबा ये माई। वो कळंदुरे जागा छ। वतेती बापू सेलू गो, मटाकटा गो, वतेती मध्य प्रदेश गो। मध्य प्रदेशेम सक्तापुर करन छ। सक्तापुरेम घणो मोटो मंदिर छ। ओत जान बापू काई दन थामो। वतेती नासिकेन आयो। नासिकेन भील लोक कसाऱ्या घाटेम बरा बापूर गराशा चोरी चलो गो। तो दवाई दन जे काही रामात लोकूर पूजा होच, वो दन हमार गावडी ढोल धकेनी। का जाईनी गावडी ढोल वो दन की मर्यामा सेवा भायारो गराशा चोरी चलो गो तो, करन वो दन गावडी हमार पूजा वेनी। मर्यामान सेवा भा मर्यामान केलागो, याडी जतेरे मार गराशा आईनी, जतेरे मार वगम केईनी, ओतेरे मार आंगेर काम जावो छेचा। सेवा भा मर्यामान केलागो, की याडी 1.25 लाखेरो साडो पेरन गी याडी मर्यामा, भील लोक गराशान साकळा दानेती भांद मेले ते। साकळा दाने से मर्यामा आवाज देते बरोबर गराशा धाटो आयो, से मर्यामा कन आन हुबो रगो। मतलब दुसरे दन से के दवाई हमारो तो पूजा होच। ऊच कसारा घाट नासिकेम। ओतेती बापू पुनान आयो। पुनान आया बाद ओते गादी स्थापन कीधो। पुनाती बापू नागपुरेन आयो। सीताबर्डी भी बापू गादी स्थापन कीधो। ओतेती माहूरगडेन आयो। माहूरगडेनी जे 33 कोट जे देव छ, वो टाइम होत निजाम सरकारे कब्जो र। निजाम सरकार कब्जो करो तो, जना सेवा भाया होता आयो, जना छे के ताम्रपट्टा लकन दिनो, तो आज होत हिंदू समाजेर 33 कोट देव छ। वो माहूरगड छ। ओतेती पोहरान आयो, वय बापू वयरे 11 वर्षेम देवी प्रसन्न वेगी, 11 वर्ष बापू देश भ्रमण कीधो। घऊ चाळे व्यापार करतो करतो पोहरान आयो। पोहरान आयार बाद बापू रसोई करन खातो तो, वो रसोई अमली बीजा जे निकळो तो, वो बीजा पोहरान छ। पण से देखते नहीं वैसे। वो तो झाड। पण ते देवी 11 वर्ष, 11, 11, 12 वर्ष हेगे। सेवा भाया मर्यामा हट्ट लेला। 12 वर्षेर बाद मर्यामा केला सेवा भायान के तू वाया करला करन। ना सेवा भाया केलागो, ये जगेर लोक मन भाया भाया कच। मा बेटी केरी पडू मर्यामा माया। जे वाटेती एक वेळा आईचू, मा होटो जावो छेचा। सेवा भाया केलागो, ये जगेर लोक मन भाया भाया कच। मा वाया करूनी। तो मर्यामा सेवा भाया, और ना हापा नाकेन, बदू नाकेन, सोबते लोक लेतानी, बापू रुई कडेन चलो गो। रुईन जार बाद भी देवी उरे लावे लेला। देवी, जना पच मर्यामा केला, सेवा भायान, बापू, मा नसाबेन ले जाऊचू तोन। रामे घरे डोली लावूचू, डोलीन बेसारन तोन नसाबेन ले जाऊचू। तारो परी विजळीती वाया लगावचू। कर मर्यामा केला, मर्यामा रामेकरे डोली लाई, डोलीन बेसारन बापू स्वर्गेन लेगी। जना हेट सेवा भाया रुई गडे माई धरणी याडी, बापूर आत्मा, बापूर जे देह छ, लिंबेर पाले माई मेलन भजन कीर्तन चालरो तो, 3 महिने वादा चालरो तो। तो सेवा भाया धरणी याडीन केनाको तो, याडी, म नसाबेन जारो छू, पण आता 3 महिने वादा रेदो, मार आत्मान कोई हात लगाय छेई चा। मर्यामा केना, सेवा भाया केनाको तो, कोई हात लगाय छेई चा। तो मर्यामा सेवा भायान रामेघर लेगी, रामेघर ले जार बाद छे की मर्यामा केला सेवा भायान, बापू, तू ये परी विजळीती वाया लगाल। सेवा भाया केलागो, मा परी विजळी मारी भेन लागच। परी विजळी मारी भेन लागच, मा बेटी केरी पणु माया। जे वाटेती एक वाय, पण होट कोनी जाऊ माया, स्वर्गेन चालू भाया। परी विजळी मारी भेन लागच, मा वाया कर्यावा छेई चा। मर्यामा सेवा भायान छोड दिनी। हेटा आता धरणी याडीन केनाकी, याडी, याडी, 3 दन वेगे सेवा भाया मरण पडोच, तू काई करीच रे? मायर प्राण थामेनी। धरणी याडी सवा हातेर हुंटो काढी दी, रोती रोती गी, सेवा भायान हात लगाते बरोबर रुई गडे मा सेवालाल महाराज स्वर्गवास हेगो। महाराज की जय। वो तो स्वर्गवास हेर बाद ओतेर लोक बापून लाय कोनी देरे ते। जना पोरादेवी गामेर पटल्या और सोतेर भाईपणा गे, रुई गडेती पोरा गडेना सवा हात डोली आदर हेगी। ओतेती डोली पोरान आई। पोरान आयेर बाद सेवा भायान वो जागे पर अग्नि दिने। लिंब चंदनेरी लकडी कटाय, ओत अग्नि दिने, अग्नि माईती सेवा भाया वचन बोलो। पुस्तक बोलला भजन ये महाराजेन दे रे, लक्ष्मण महाराजेन। बापू सेवा भाया अंगारे माईती वचन बोलो। संडो सुका मारो केवो, मारो बोल अमर हे जाय, धोळो देवा भांडे सुका भाया। पण सुकालाल महाराजेन आशीर्वाद दिनो। वो गादी आज ओ जागे चालीच। आज सेवादास महाराज वयरे 22 ते 23 वर्षे माई वाया सारून हात लिदी करन स्वर्गवास हेगो। ये लोक अनेक अनेक तरीकाती सेवा भायार फोटो काढरेच, कोई 40 वर्षेरो काढरेच, कोई 50 वर्षेरो काढरेच। इसे छेई चा, ई हनो एक वात छ। पण आपण आंकी वेताणी अंध हेरेचा, कान वेताणी बेरे हेरेचा, मनक्या वेताणी पशु बणरेचा। मनक्या वेन पशु बणरेचा। आज पशुन प्राणीन कळरोच, पण आपण कोनी कळरो। आज सर्कसेम देखरेचा बडे बडे वाघेन, हत्तीन, सेन शिकारेच, पण आपण शिकरे कोनी। आपण कधीतरी चुकरेचा। तो मला एकच भगवानेन एकच केर छ, तम से आचे सत धर्मेती चालो, सतेरो झेंडा जगेम फडकेवाळो छ। तीन ताल पवनेरो धागा प्रभु तारे हाथ। तीन ताल पवनेरो धागा प्रभु तारे हाथ। हंकारेरो जोर जेन जीवेरो छ घोर। मायारो पसारो जेन नरक कुंडेरी वाट। सतभक्तेती चालिये ओन वैकुंठ ले चाल। ज्ञानी चुकी भगवान जेर जेन देस दाट। भगवानेर उपमा छ। भगवानच केलेले छ। ये देशेमे साधु संत केगे छ, ऊज वात सत्य छ। आज ये भारत देशेमे 140 कोटी समाज छ। 140 कोटी समाज छ। आणि हमारे हिंदू माईती बंजारा 14 ते 15 कोटी समाज छ। हम एकच सेवा भायार झेंडा हेट छा। आज सेवा भायार धोळो झेंडा छ। आपण तमाम से गोर भाई ये धोळे झेंडा हेट छा, तमार बालेन कने भोगो लागे गंज पडेच। बोल मर्यामा माया, सेवा भाया युंकर बोल, लढाई न जाया। जना जना मार समाजेप संकट आय, भाटा लियो तो तरवार बाण हे जाय, लकडी लियो तो तरवार हे जाय, हाई नाके जे ढेर पड जाय। ए भगवानेर बोल छ, आपण से ए मानव जीवने मामेले छा, तम से भाव भक्ती मार्गेती रो, दनेती दन से देशे माई, ई व्यसन घणो मोटो समाजेन दूर नष्ट कररो छ। बापू अंगाडीच केमेलो तो बीडी, तमाकू, चुटा, शराब, गांजा पीना नाही करन, तरी आपण साधू संतेर वात मानरे कोनी छा, साधू संतेर वात मानी छा। अवडा भला ई सप्ताह कररे छा, ई सप्ताह करेर बाद बी छ काई, तमार बारे गामे लोक अन्नदान कररे छ, पण आपण कोनी कररो, वनेन देव पारो छ, आपण का कोनी पारो? काई काई लोक व्यसने तिथे मुक्त वेरे छ। मार असे युवा पिढीन बी हात जोडन विनंती करे छ, ये सप्ताह माई आंगेर साल आपण सात दनेरो सेवादास महाराजेरो चरित्र पारायण रकाडेरो, 7 दनेरो। रमेश, तमार टांडे नायकेन को, 7 दनेरो सप्ताह रकाडेरो, सेवादास लीला अमृत ग्रंथेर पारायण करेरो, सातवे दन म जरूर आयु, भोग लगायु, ईज बा भगवानेन प्रार्थना करू छु। आजेरो मन या तो मौको मळगो छ, हमारो रमेश अतेर नायक कारभारी मन एक मिनाती कोशिश कररे ते, पण म काई उन्नती बरोबर बोलो कोनी का की सवार 30 तारीखेन रामराव बापून 12 मिना वेरे छ। मार आळो वेनी करन छ काई, वो हनुने नाम बी कोनी घाले हो। पण अचानक आवो छु मा, तो महाराजेती भोग लागो छ। जेरे काई कतो भोग लागो छ, लागो भोग, धाटो रोग। मळेनी, मंगे उसको मिलता नहीं, खोसा माल खाता नहीं, वगम की बानी बोलता नहीं, सच को कोई चाहता नहीं। तो भूख लागी रे? हमको तो भूख लागी क्या तो लोगों। तो से आचे भाव भक्ति मार्गे चालो, सेवा भायार कार्यम चालो। अब सवार दवाळी आरी छ, से आचो रो, नेकी न बदी, दोई लड़ती लड़ती आय, सासो सासो बोल, भाया आड़न आय, झूठो मत बोल, बदी अंत काळ ले जाय, सेवा भायारी बर्यामा सोटा तोलती आय। तम से आची तराती रो, आची भाव भक्तिती रो, मा भगवान सेवा रायन मर्यामान, अरदासे मा तमार मा विनंती कर देरो छु, तारक मंत्र बोलू छु, तमे बापू रामराव बापू बी आशीर्वाद देगो छ, ई तो हमार सात पीढ़ीती चालरी छ, ई काई चुकेवाळ छेई छा। सेवादास महाराज ब्रह्मचारी वेगो, ओरे बाद छो पीढ़ी हमार सांसारिक गादी चाली छ, ओरे बाद रामराव बापू ब्रह्मचारी वेगो, अब अभी 6 साल, छो पीढ़ी सांसारिक गादी चालिये, अन हमार नात्या पोत्या वो ब्रह्मचारी है, जी काई केरी वातेर वात छेई छा, वो सेवा भायारे वचन छ, वो वचनेन केरी मार तुझ्या छेई छा, अतराज बोलतानी मा तमारे से नगरी वाळेन आशीर्वाद दूचू, सेवा भायान मर्यामान, तमेन दाळन बाटी धापन खराव, चमचा बरो घी खराव, अतराज मा तमेन आजेरे ए शुभ कामे पर सेन आशीर्वाद देतानी दी शब्द लावलो छु। जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू।